आ तो टूट गई लागे। अब बेटा, अब ई पर देखी आपणे तेरे बाबे को नाम है के? ल्याओ इन द्यो। ई पर देखी। अरे, आ जचकी तो आपणी है ही कोनी। आ तो किंगी है? अरे, आ तो बा चावली दादी आरां गी है। तो बे बांगी आपणे घरे कियां आई तो? आपां ढोकळिया को मनाया के सोमवार ने? हाँ, मनाया नी। जे मैं ले गई आ। ओहो भाई, मने घंटो हो गयो देखती ने, मको नाम कोनी। अरे भाई, आपणी लागे तो कोनी, किंगी है? बांगी चावली दादी आरां गी है। तो बेटा, दे आ जा इन। भाई, कोई ले गयो नी तो आपणे गळ में आजी। आ तो मैं दे आऊंगा। थे मन्ने नी काल 2000 रुपया दियो, कॉलेज की फीस जमा कराणी है, नी तो फेर मेरो एडमिशन कोनी होएगो। तो बेटा, रुपया घरे तो कोनी फेर? घरे कोनी तो कियां करोगा अब? का तो भाई, बे भीमे कूं लेणा है आपणे 6000 रुपया, खोदी काढ़ी नी। हाँ। बे बण पीसा दिया कोनी। तो बो तो यां घरे तो बैठ्या देखे जा कोनी, बीं कन जाणो ही पड़सी। तो तू जागे आवे कि मैं जागे आऊं? थे ही जागे आओ, मेरे तो कोन जाईजे। तो तू यां करे, आ देचकी दे आ फेर। हाँ, तो मैं दे आऊंगा, पहले उनको तो चक ल्यूं उठूं। आ, चक ले, मैं जागे आऊं। आओ। ले, सामे ही लाग रहा है। आ भीमा, गागे के खाज सी करो? ओ भाभी, माटी लागी, आंधी आई नी, माटी झड़काऊं। इंगा ओ छिंको कियां लगा राख्यो है तो? छिंको तो थाने के बताऊं, आ एबली है, आपको दूध आप ही पीजिए, छिंको लगा राख्यो है। चलो भाई, घणो ही चोखो। इयां करो बे, पीसड़ा द्यो फेर, तड़के नी छोरी की फीस भरनी है। ओ भाभी, पीसा होता ही थारा घरे पुगा द्यांगा, खाऊं कोन थारा पीसा, थाने क्यो नी रुको 5-7 दिन। तो भीमा, इयां 5-7 दिन भाई नाको लागे कोनी, छोरी की फीस भरनी है दिन के। हाँ, इयां जमा यानी मुंह पर माटी ना मसळो, पीसा काढ़ो उन्ने। तो भाभी, थाने काळजो काढ़ के दे द्यूं के? पीसा होता ही थारा घरे पुगा द्यूंगा, थाने कह तो दियो, थारे कूं तो खोदी के कढ़ा ली, मैं तो थाने जम बणा लिया। तो भाई कार करी के पीसा मांगता होला, का मैं कोई तेरे कनूं चंदो कट्ठो करां? भाई अच्छो आदमी है तू तो, तेरे लिए तो यानी हद लेगी। अब के करां, छोरी के तो बीने मास्टर डांग दे राखी है, फीस द्यो। अब बा छोरी मेरा कान खावे और मैं आगे तेरा कान खाऊं। भाई फीस मांगे है तो भरो, मेरे भरोसे ना रो, मेरे कन तो होता ही दे द्यूं, थारी कोई सुण के राजी कोनी मैं। तो भरां क्यां हूं तो? नहीं कार करेड़ा कोई देवे कोनी, कियां भर द्यां पीसा? नहीं म्हारे कोई बूंटो लाग रियो है के जिको तोड़ के भर द्यां? भाई मौके का तो है कोनी, चाहे राजी रो और चाहे नाराज रो, और जोर की बोलण की जरूरत कोनी। तो भाई मेरा नी शाम ताईं पीसा पूग जाणा चाहिए, नी तो रोण जोगे के नी जट से पीण द्यूंला मैं। हाँ। शाम ताईं कोन पुगे, जट ही पीण लियो तो। ना पुगे नी तो मन जाणे ही है, तू बुरी बहुत हूँ मैं। हाँ, मैं देखेड़ा है बुरा ने थाने। कोई नी तो, तेरो तो डोरो करसूं मैं, इयां कोन माने तू। कर दियो। करसी आ तो डोरा, डोरो करण आली होगी के लोग मने भीमो चौधरी के, दिन तो सो ही द्यूंगा अब तो, मैं एकर तो कर्यो ल्या द्यां ले, अब ले ले तू पीसा। बेटा, लाग रही है के? हाँ, लाग रही तो मैं हूँ। रिप्या लिया है के थे? रिप्या भाई, रोण जोगो किलडो सो नट गयो बो, कोन दिया पीसा। बो कह 2-4 दिन रुको कह। इयां रुक्यां के पार पड़सी, मऊं थाने ठा कोनी काल लास्ट तारीख है, बाद में मने एडमिशन कोनी मिले कॉलेज में। तो बेटा, मन्ने तो घणो ही ठा है, बिन्ने ठा कोनी, बण मूंगे माटी मसळ ली। इयां मसळ्यां के काम चाले तो फेर मने एडमिशन कुण देसी? थां रिप्या लेगे आणा बीं कनूं। तो बेटा, कियां लेगे आऊं? जेब मूं काढ़ ल्याऊं के धक्का हूं? अगलो ना दे जद के करां तो, का मार के भाजी आऊं बींगे? भाजी आणो मऊं, बाद में मने एडमिशन कुण देसी? थां रिप्या तो लेगे आणा नी अबे। तो भाई तू लिया जा, एडा सोरा मिले तो जा। मैं तो फेर लेगे ही आस्यूं, थारो काम कोनी, मैं तो करस्यूं अबे। मैं ही लेगे आस्यूं बां कनूं रिप्या। ए तू रहण दे, अब बो नी माछर सो मसळ देलो। की कोन करे? भाई, आ तो कोई ओळमो ल्यासी, क्यांगा रिप्या ल्यावे? देखो भाई। एक तो अण नलकिये खा लिया, कित्ती बारी ठीक करा लियो इने, वो तो कोई ताबा आवे नी। गाम में एक तो मिस्त्री कोन बड़ा, के ठीक करा लिया। ओ काका, के सलाह है थारी? रिप्या कोन द्यो के म्हारा? मेरी तो सलाह लाडी ठीक ही है, मने थारी ठीक कोन लागी। अब तो तेरी माँ ने टोर के घाली है मैं, लार लार तन्ने घाल दी के? इयां पीसा मिले है के थाने? काका, पीसा कढाणा तो आवे है म्हाने, थारे के जी में, पीसा तो म्हे कोन छोड़ां। तो गाम छोड़स्यो के? काका, गाम तो छोड़ोगा थे, म्हे क्यों छोड़ांगा? लोगां गा रिप्या नी थे खाओ, म्हे कोन खावां। ओ, घणी स्याणी बणे, किंगा खा गयो मैं रिप्या? दे देस्यां होया होया, कह दियो एकर थाने। अब है कोनी, 4-5 दिन रुक जाओ। रुकां कोनी 4-5 दिन, देख लियो ची, आज शाम ती थारे कनूं रुपया कढा ल्यूंगा। ज्यादा ताती ना हो, जानती रे, धोळ घाल्यो नी, उड़ती फिरेली, कढा लेसी रिपिया। उड़ती मैं तो के फिरूंगा, उड़ास्यूं तो थाने मैं। अजे थे नी मेरो असली रूप देख्यो कोनी। अरे तू जानती रे, मैं सोचूं छोरी की जात है, के कुत्ताखाणी करनी है। समझ में आगी नी तेरे बात? आज शाम ती जे रिपिया ना कढाया नी, तो मेरो नाम भी टिंकुड़ी कोनी। जा, कढा ले, तेरे बरगी 36 आवे। अब तो मेरा मूछ को बाल ही बन गयो थारला रिपिया तो। कढा ल्यो जदी जान ले। ले रे इने चलावां, रोले को के मिटे। किल्ली घालनी पड़सी, लिया के मैं किल्ली ल्याऊं, ले गया टाबर काढ के। ओ, राम राम काका। राम राम। कियां, तकड़ा हो? जमा, ये राजी कियां हो रियो है? के लाद गयो रे? खजानो। इस्यो के खजानो लाद गयो जो इत्तो राजी हो रियो है? अरे काका, 3-4 दिनों मैं थारे कने आयो कोनी, ना मैं किनी दिख्यो। ठा है के थाने? हाँ, ठा है ई बात को तो। नंबर ल्याण गेड़ो। नंबर ल्याण कठूं रे? वो कालो टिब्बो कोनी के? हाँ। राज है, बठूं, अर नंबर है पक्को। वो कह एक ही मौको दूंगा, बिंग बाद दोबारा ना आई मेरे कन, तेरो जित्तो भलो है वो कर ले। बिंगो नंबर तो यार खुले है। खुले जदी तो 3 दिन बठे मैं भूखो तिस्यो पड़्यो रह्यो, मैं लिट गयो। अरे के बतायो, मने बता दे। बता तो मैं देस्यूं, पर मैं इयां कहो, मको बण सिर्फ इतो ही कह्यो भी एक ही आदमी बताणो है सिर्फ तेरे सिवाय। जे तीसरे ने बता दियो नी तो नंबर कोनी आवेलो। हाँ तो बता दे, तेरे काको लागूं हूँ। अरे काका के बता द्यां, एक ने ही तो बताणो है। हाँ तो बता दे, एक ही हूँ मैं। अरे वो खाईवाल है। हाँ समझ गयो मैं। थे दूसरा हो जाओगा। पहलो तो वो है। अरे तो थारे अब समझ में आई है के? ये तो मैं कहने लग रही हूँ, एक ने ही बतानी है। चलो कोई बात कोनी, थारो तो मैं व्यवस्था करूँगा। थे ओ बताओ लगानी कित्ते की है? अरे तू कित्ते की लगासी? अरे मने तो दिन तीन हो गया खराब होते ने, कम कम 10,000 की लगास्यूं, दूसरो मौको मिले ना मिले। देख तू बोतल पिएगो तो आधी हो तो मैं ही पीऊंगा, 5 की कर दे आपणे तो, 5-6 लाख रुपया केसीसी को कर्जो है, वो उतर जे जको यार। तो की बाफर कराओ, 7 की कराओ, फिर दूसरो मौको थोड़ी मिले, वो कर्जो पूरो पूरो उतरेगो, कन्ने 2 रुपया बचना चाहिए। ले तो 7 की करा दे। हाँ तो करा के दे, इने बिने जिक्र ना करियो, जाओ पेमेंट अड़ी दियो थे। हाँ पेमेंट तो दियो यार, पेमेंट बिना तो देख कियां काम चलेगो। मैं कहूँ काचा ही काटांगा काको बेटो। ले, ए 7,000 रुपया पूरा ही है बेटा। किनी देण खातर रख राख्या के? दिन के बैंक में ही संपर्क करियो सीधो। ठीक है, मैं तो कहूँ कर्जो उतर जे, नहीं तो यार जान छूटे। ठीक है, अरे जिक्र जाकर ना कर दियो। अरे जिक्र करूँ के मैं? रोता फिरोला बाद में। जिक्र कोनी करूँ, तू घबरा ही ना। ओ कामड़ो तो बेटो ठीक होयो, आज तो चोखो आयो। सारे गाम में ढूंढिए भैया, ओ रिपिया खा गयो लागे, ओ रिपिया दे के न्याल करे के। अरे, ओ तो अठे बैठ्यो है। ले यार, तैं तो हद कर दी, मैं तने सारे गाम में ढूंढ आयो, अर तू घरे बैठ्यो है। कम कम यार फोन तो कर दे यार। ल्या, दबा दे रुपया काढ, कर्जो उतारां। तो कर्जो तो मैं उतार दियो। अरे तैं क्यों कर्जो उतार दियो? कर्जो तो मैं उतारस्यूं केसीसी भर के। अच्छा, एक बैंक वालो ही कर्जो है और थारो कोई कर्जो कोनी। ओ थे आप देख लियो मैं किसो कर्जो उतारियो है। ना रे बण भीमड़ा तो अच्छी करी, रुपया दिया कोनी। अब काल के करस्यूं, सिपली समूह वारो ना होवे तो। इयां कियां? एकला ही बोले आवां। एकला के बोले आवां भाई जी, बी भीमड़े कनूं रुपया लेणा, अर बण रुपया दिया कोनी, काल कॉलेज की फीस भरनी है। भीमड़े कनूं? अरे क्यांगा लेणा है? का ब्याज पर दे राख्या है? अरे भाई जी, ब्याज पर कठे है, मैं तो बिन खुद ही कढवाई। बे कोन देण लाग्यो 6,000 रुपया, अर मन्ने भरनी है काल कॉलेज री फीस। अच्छा, कॉलेज की फीस भराणी है, तो कॉलेज वाला तो मन्ने जाणे है, मैं बाने कह देस्यूं भी टिंकुड़ी की फीस भीमड़ो देगो। अम्बे भाई जी। तो? बी कनूं रुपया ले गया ना, अर काल लास्ट तारीख है, जो फीस जमा कराणी, नी तो मेरे एडमिशन कोनी होसी, नी तो सारो साल ही बेकार उड़ जेगो मेरे तो। अच्छा, आ बात है के? हाँ। तो मैं कढा दूं? ना, ना भाई जी, थे खुद ही ना कढवाइयो, म्हाने रुपया कोन देण लाग्यो, थाने रुपया कठूं देसी? ए, खुद ही क्यां में कढा दूं, मैं खेत ही कोन गेड़ो, मैं कोशिश करूंगा, समझावा बुझाई करूंगा, भी टाबर का पीसा दे। हाँ, आ तो कर लियो, कोई दिक्कत कोनी। हाँ, ठीक है, तू जा। ठीक भाई जी। Try, try again. तू तो रो लियो के तेरा जी ने। अरे काका, जे ओ कर्जो ना उतारो नी, तो बे दोनों जणी थारे जी ने रोवां।